नमस्कार आप सबो के, मैं हूं आपके संग दीपक साहू। आज हमन एक आप सब ला ऐसे शख्स ले रूबरू करवात हन, जेन छत्तीसगढ़ी लोक कला म एक नाम है, एक पहचान है, जेन छत्तीसगढ़ के अस्मिता और स्वाभिमान के गीत गवैया है। हमर संग छत्तीसगढ़ के महान लोक कलाकार, लोक गायक कुलेश्वर ताम्रकार जी हमर संग है। ओकर ले गोठबात करबो और ओकर ले छत्तीसगढ़ के जेन चिन्हारी गीत है, छत्तीसगढ़ ला पहली कइसन गीत रहा है, वो सब ला कुलेश्वर ताम्रकार जी से सुनबो। तो आपके बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद संगवारी हो। हमर देखइया सुनइया मन ला हमर नमस्कार, प्रणाम, बंदगी और जय जोहार। ताम्रकार जी, मैं आप ले ये जानना चाहत हूँ कि जैसे छत्तीसगढ़ी लोक कला म बहुत अकन ऐसे गीत है जेन आजकल नंदा गे है, जेन ला आजकल हमन ह कहूँ मेर सुने ल नहीं मिले। आजकल बम्बइया स्टाइल के गीत बहुत चलत है, तो ऐसन समय म एक आध गीत हमन ला जेन छत्तीसगढ़ी पुराना गीत है ओला सुनाओ। सबसे पहली तो लोक काला कथन अउ छत्तीसगढ़ी काला कथन, एला जानबो। जी। है ना? जेला हमन स्वयं बनाए हन, कुछ गीत मन ला निर्माण करे हन, छत्तीसगढ़ी गीत कहवाथे। लोकगीत जैसे हमर पारंपरिक गीत है, जेकर राइटर नहीं है, वो हरे लोकगीत। जी। हमर बोली भाखा में अड़हा गोड़हा मन जैसे मन में आए मन के उद्गार भाव, वो ह कोनो गीत ठोली बोली के संग में गीत बिहे बन के निकल आए। तेखर सेती लोक चीज तो वो हरे पहली, जेखर कोई, जैसे बिहाव गीत ह लोक मानथन, गौरा गीत ला लोक मानथन, तो एखर मन के राइटर नहीं है। कोन पहली गइस होही, कोन लिखिस होही, ये मन सब वाचिक परंपरा के साहित्य। है ना? तो ये अवसर के हिसाब से अब बाद में दोहा उही ठाट म रही, जेला हमन लोक कला कथन, है ना? बाद में तहाने बसदेवा जैसे गीत होथे, चंदैनी होथे, बांस गीत होथे, ढोला मारू गीत होथे, लोरिक चंदा होथे, भरथरी होथे। तो ऐसे बहुत अकन राग हे, जेला छत्तीसों राग कथन हम। 36 ठिन राग, सात सुर और 36 रागनी जेला कथन हम, तो छत्तीसों रागनी के प्रयोग हमर छत्तीसगढ़ में होथे। जेला कर्मा, ददरिया, सुआ, पड़की, अउ होरी, देवारी, जस जवारा, खेल गीत हे हमर फुगड़ी के, घानी मुंदी के, कबड्डी गीत हे, छेरछेरा गाना हे। तो बहुत सारे चीज मन हमर अब विलुप्त होत चले गे। बांस गीत ल पहली बांस गिरहा मन गाए। ये बांस के वाद्य यंत्र रहे। तो ओमे गाए, अउ जा माता देखेंव मैं तो कटही के बीरवा रे, कटही के बीरवा, मौरत देखेंव आमा डारे हो। सीता बिहावत देखेंव, सीता पति जाने को, अउ मौरे खापे हे राजा राम हो। ए हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा सागे हो। ऐसे बांस गीत के रहे। वैसने चंदैनी गाथे। ओ जय महामाई मोहबा के तोर, आखर के गुरु बहताले तोर, 64 जुगनी सुमिरंव तोर, तोरे ले गरब गुमाने मोर, तोर छोड़े गीत गावंव तोर, आहल बरस दही जावंव तोर, गुरु महाराजन खावंव तोर, लख चौरासी देवता तोर, डूमर के दीदी चुड़ेलिन तोर, बोइर के दीदी परेतिन तोर, मुँह के वो मुँह मोहनी तोर, आँखी के वो सत बहिनी तोर, सुमिरंव संत समाजे तोर, पैया लागो मैया, पैया तोर, पैया लागो दाई, पैया तोर। अउ जहा दिन बोले मोर चंदैनी, मोर वरी जनाई ओ। आहा, देख तो भैया, कैसे संत समागम जुरे हे, मोर भुइयां के प्रेमी मन, मोर भाखा के पारखी मन, कैसे सकला हे, सकला हे गुरुजी। हमर बोली ला तो सुने बर देवता मन घलो तरसथे कथे। हाँ, त अपन उही बोली मा, अपन उही छत्तीसगढ़िया भाखा मा, ए चंदैनी गावत हौं रागी। अउ जनता जनार्दन के आगू लोक संगीत के एक ठन फूल चढ़ावौं संगवारी। छोटे छोटे मुसवा के गाड़ी फांदा ले रे भैया, गाड़ी फांदा ले, अउ लाद ले छत्तीसों खड़ी धाने हो। क्या बात है। तो ये हमर संग अभी कुलेश्वर ताम्रकार जी बने हुए हैं। ओकर ले हमन सुनत हन छत्तीसगढ़ी जेन गीत मन आजकल सुने बर नहीं मिले, वैसन गीत मन ला हमन एला आग्रह करेन हमन ला सुनाए बर। हमर संग आदित्य ताम्रकार जी, नवीन कुमार साहू जी, हाँ, कवि तुकाराम साहू तरुण जी, दीपक पटेल जी जुड़े हुए, आप सबके स्वागत है। रविशंकर साहू जी भी हमर संग जुड़े हैं, आप सबके स्वागत है हमर ये फेसबुक लाइव में। कुलेश्वर ताम्रकार जी ला यदि हम कोनो विधा के गीत यदि बोलन, तो ऐसे बोलना एक गलत होथे कि ये गीत ला वो नहीं सुना पाही का। हर विधा में पारंगत, हर छत्तीसगढ़ी लोक कला के जेन विधा है, ओमा कुलेश्वर ताम्रकार जी पारंगत है। अउ जैसन गीत कबे, जैसन छत्तीसगढ़ी गीत कबे, वैसन छत्तीसगढ़ी गीत ला सुनाथे। बहुत अकन गीत एकर, जेन अभी के समय में तो लइका मन ह नहीं जाने, लेकिन हमर उम्र के जेन हमर ले छोटे है या हमर हम उम्र है, उमन नहीं जाने, लेकिन जेन हमर पिताजी के उम्र के है, जेन हमर ले ज्यादा उम्र के है, उमन कुलेश्वर ताम्रकार जी ले जानथे अउ सुने बर दुरिहा दुरिहा ले लोगन मन ओकर तीर म पहुंचथे अउ एक ऐसे माहौल ओकर जगह बन जाथे, जेन बड़े बड़े राजनेता अउ मंच मन में नहीं बने, तेन लोगन के जमावड़ा कुलेश्वर ताम्रकार जी के कार्यक्रम में बनथे। तो आवा ओकर ले हमन गीत सुनत रहेन, गीत थोड़ा बहुत अउ सुनबो। जैसे आप मन के एक गीत बहुत फेमस होइस हे, बेंदरा नाच वाला। जी, जी। वो गीत ला आजकल कोई गाय नहीं। हाँ, ये घुमक्कड़ जाति के लोगन हे। जी। देवा, ए कहो ना, हमर मूल निवासी इहाँ जंगल वनांचल हे, तेखर सेती नाना प्रकार के घलो बोली भाखा के संग देवार, मौरिया, ये गौरिया किसम के जाति घलो होथे, घुमक्कड़ जाति। एकर बेंदरा नचाना, कुदाना, सांप डेंरू दिखाना, एकर काम हे। अउ कला, साहित्य, संस्कृति तो एकर इतना कला के सही में मन ईश्वरीय कृपा रथे एकर मन के। बजई कुदई, नाचा गम्मत में इही मन लोक कला हे। अउ इही लोक कला ल ये मन उभारिन हमर। तेमे बेंदरा नाच गाए के अवसर मिलिस लक्ष्मण मस्तूरिया जी के बम्बई के टाइम, तो वो गाना जरूर मोर दुवारी में आए, बेंदरा डंडा धर के बेंदरा नचाए बर वो गाए, तेला बताए, तेमे गाना लिख दूंगा कुलेश्वर जी, तो गा डालोगे? बिल्कुल गा दूंगा सर। अइसे कहिके हो तहान वो गाना लिखिस ओमे। तब वो गाना मस्तूरिया जी गुरुदेव के आशीर्वाद, उनकर प्रताप, वो गीत बहुत आशीर्वाद मिलथे। आज भी वो मंच में वो बिना गाना बिना मोला छोड़े नहीं लोगन। तो जरूर वो गीत ला आप मन के सुनाहूँ। मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे, मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे। अरे नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी, नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी। बरसे तोर पाँव तरी रुपया ठना ठन वो नाच नचनी, ये नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी, वो नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी। देख इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बैठे बन ठन के। देख इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सन बैठे बन ठन के। काट चांदे भरे जवानी चकाचक वो नाच नचनी, ये नाच नचनी वो झुमा झुम के झमा झम नाच नचनी, नाच नच करथे हमर नाचा गम्मत या रामायण वामायण होथे, पहिली लाग बइठथे बिचारा बर। तो वो देख कसा किस्सा के राम जनम में खुदे बने बेंदरा खुदे मदारी के गाना ला भी गाहूँ राम जनम के टाइम। अउ ये गाना जरूर छट्ठी छेवारी में बलाथे। यदि कौशल प्रदेश प्रचार करथों मैं रामायण के माध्यम से। माता कौशल्या के कांथार महाकौशल दक्षिणा कौशल वो रामायण के माध्यम से होथे। अउ इहाँ के लोक कला साहित्य संस्कृति ला प्रयत्न रथे भाई हो कि विलुप्त हो लोकगीत मन ला मैं प्रयास करूँ जनता तक पहुँचाए के अउ आशीर्वाद पाऊँ। तो हमर संग अभी भी हमन सुनत रहेन कि जेन बेंदरा नाच है छत्तीसगढ़ में एक विधा है बेंदरा नाच के, वो बेंदरा नाच के गीत अभी कुलेश्वर ताम्रकार जी हमर बीच में गावत रहिस हे, वो आप सब सुनत रहो, आप सबके बहुत आभार है हमर संग जुड़े हो। बहुत पहली के लगभग 70-80 के, 1970-80 के दशक ले कुलेश्वर ताम्रकार जी गायन विधा में जुड़े हे। ओकर ले जानथन कि वो पहली गीत कौन से रहिस हे जेन वो गाए रहिस हे। तो वो गीत ला हम सुनना चाहत हन, आप हमर सुनाओ। जरूर, जरूर। वो टाइम में स्कूल के विद्यार्थी रहे हम। जी। अउ केसरी प्रसाद जी, गायत्री मिश्र जी, माता जी, अउ जेला बरसाती भैया के नाम से जानथे, वो गुरुदेव, वो हमर चाहने वाला में से रहिन हमर गुरुदेव के। तो बालक भगवान के 50वीं वर्षगांठ मनाएन हमर दिल्ली दरवाजा हिंदी भवन में। तो उहाँ वो अवसर में चीफ के अवसर मिली भजन कीर्तन गाए के, तो आवाज से प्रभावित होके मोला एक ठी गाना गाए ददरिया। तेला बड़ा पसंद करिन, वो कथे, "इस गाने को बेटा मेरे लिए रिकॉर्डिंग कर दो। बहुत लोग को तो सब स्वर परीक्षण करवाते हैं, मगर मेरे को इतना प्रिय लगा कि ये गाना तुम्हारे मुंह से, उसको मैं करना चाहता हूँ।" तो जरूर कर देबो सर जी, ऐसे कहिके। तहाँ वो अंधरा अंधरा मन बजाइया रहे, तीन तीन झन रहिन हे, वो टाइम बाजा मुझे घलो पढ़त रहन, तब तक ज्यादा कलाकारी के, तो अंधरौटी आय एक झन ला, एक झन दिखेच नहीं, अइसन मन बजइया रहे। अउ वो गाना मोर रिकॉर्डिंग होइस। हाँ, तो वो गाना बोल रहिस हे, "एती आ ना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना घारी तैं मोला खवाबे, बरदी गे हे बरदी चराय बर पहटिया, भर्री रेंगे मुंशी दरोगा गौंटिया, केरा बारी बारी म गोर लेबे ओ, केरा बारी बारी म गोर लेबे ओ, एती आ ना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना घारी तैं मोला खवाबे।" ऐसे तो ददरिया के स्वरूप हे, बहुत अकन हे। ये गीत पहली गाना रहिस। ये गीत रहिस हे, ये सबले पहली प्रस्तुति मंच में, रेडियो में दे रहिस हे। अउ रेडियो में से ये गाना सबले पहली बार कुलेश्वर ताम्रकार जी के आवाज में रिकॉर्डिंग होइस हे, वहीं से आकाशवाणी में प्रसारण होइस हे। अउ कुलेश्वर ताम्रकार जी के छाप पूरा छत्तीसगढ़ तरीका ले ओकर जिंदगी कटे हे, ये सब चीज ला लोगन मन जानना चाहत हे। तो एक अंतिम ददरिया गीत ओकर ले सुनबो अउ आप सबसे विदा लेबो। ताम्रकार जी, एक ठो आप हमन ला ददरिया गीत सुनाओ। ददरिया तो हमर छत्तीसगढ़ के राजा गीत माने जाथे, बहुत अकन स्वरूप हे ददरिया। कहो ना, दिल के उद्गार ही ददरिया हे, मन के उद्गार आय, अड़हा गोड़हा भाखा में। वैसे तो ददरिया बड़ अकन गाए, अउ बहुत स्वरूप के भी गाए। अउ एक ठी अभी मोर रिकॉर्डिंग में घलो हमन ला सुने ल मिलथे या पसंद करथे मोर। वैसने कायाखंडी गीत के मैं गात हूँ, वैसनो कायाखंडी पसंद करथे कबीर भजन मन ला, है ना। तो ददरिया के जैसे बात करे तो ददरिया में बहुत अकन हे, तब भी आप ले एक ठी सुनात हूँ जरूर। ये पुराना ददरिया, लोक ददरिया जेला कहन। तो ताना ल कोन तने गा भैया, ताना ल कोन तने गा जी, ताना कोन तने गा भैया, ताना कोन तने गा जी, ताना कोन तने गा भैया, ताना कोन तने गा जी, कोन तने गा भैया, ताना कोन तने गा जी, ये ताना, वो ताना, वो ताना, ये ताना ल कोन तने गा भैया, ताना कोन तने गा जी, ताना कोन तने गा रे भैया, ताना कोन तने गा जी। हाथी ऊपर ताना तूने घोड़ा में चढ़ के पाई, हाथी ऊपर ताना तूने घोड़ा में चढ़ के पाई, अउ ऊँटवा चढ़ के बाना बुने मरगे कनवा के दाई, ताना ल कोन तने गा रे भाई, ताना ल कोन तने गा भाई, ताना कोन तने गा रे भैया, ताना ल कोन तने गा जी। ये अइसन लोकगीत ददरिया, वइसने भंदई बेचे ला आय। वो भंदई कहान पहनी ला हमन पहिने के, तो दाऊ मन कर बेचे ला आय वो मन हा, तो भंदैया गा ले ले मोर दाऊ चिन्हत हस के नाही। वाह, वाह। भंदैया गा ले ले मोर दाऊ चिन्हत हस के नाही, देखत हस के नाही दाऊ सुनत हस के नाही जी, देखत हस के नाही दाऊ सुनत हस के नाही दाऊ। भंदैया गा ले ले मोर दाऊ चिन्हत हस के नाही। पाँव म कौड़ा नइ गड़ही, कांटा खूंटी नइ गड़ही, खेत खार में संगवारी रही दाऊ ले ले। अइसे कहिके भंदैया बेच के भैया मन गाय। अइसने छोटे छोटे लोकगीत ददरिया मन ह फेर स्वरूप धरत गिन। तहान एक ठी गाना मिलिस, परगे किनारी मा चिनारी, ये लुगरा तोर मन के नोहे। परगे किनारी मा चिनारी, ये लुगरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे या तोर मन के नोहे, तोर मन के नोहे या तोर मन के नोहे। लागे हवे नैना मा कटारी, ये कजरा तोर मन के नोहे। लागे हवे नैना मा कटारी, ये कजरा तोर मन के नोहे। लौका लौका ते दातन म तोर, मीठ बोलना बजा देबे मांदर ला तोर। अइसे लागे तोर खोपा म गोई, गुंझिया गे करिया बादर हवो। इंद्र राजा आगे धनुर्धारी, ये फुंदरा तोर मन के नोहे। इंद्र राजा आगे धनुर्धारी, ये फुंदरा तोर मन के नोहे। ये कजरा तोर मन के नोहे, ये लुगरा तोर मन के नोहे। वाह, वाह, का बात हे, बहुत सुघर ये गीत हमन सुनत रहेन, परगे किनारी म चिन्हारी। एक गीत अउ जेन बहुत फेमस होइस आपके, वो गीत हे कइसे दिखत हे आज उदास रे। ये बहुत अच्छा गीत रहिस हे, वो अच्छा लोगन मन के बीच में प्रसिद्ध होइस हे, तो वो गीत ला हमन बहुत कम सुनना चाहबो, काबर बेरा घलो होथे, अउ ताम्रकार जी ला कहीं कार्यक्रम में जाना हे, अउ बहुत बेर हो गए हमन ला आए इहाँ बैठे हन, तो एक उही गीत ला आप हमन ला अंतिम सुनाओ। हमर लोकगीत संगीत ह उदास के तो नोहे संगवारी हो, मगर मया के बोली भाखा ल अपन प्रेसी तक पहुँचाए बर कहिथे ना, मन के उद्गार ह ददरिया हे, ठोली बोली गीत संगीत ह। अइसने म यहू मिलिस एक ठिन मोला गुरुदेव के भाषा में लिखे में। उहू ल गाय बम्बई में, बड़ा अच्छा प्रतिसाद मिलथे। आज भी मोर प्रोग्राम के आखिरी समय में गाना ल गाथंव, तहन मोला जावन दे रे ले जोड़ के खतम करथन हमन प्रोग्राम ला। तो उदास नहीं होना है, आने वाला कल हमर नवयुग ला सुघर बनावन, छत्तीसगढ़ ला स्वर्ग बनावन, नदिया तरिया के अमृत धारा रे, महतारी के चरण पखारन, खुशियां बगरे सबो के अंगना, भजन प्रभु के गावन, जनता जनार्दन सन बतियावन, उन्नत कौशल छत्तीसगढ़ प्रदेश बनावन, कोरोना मुक्त घर गांव परिवार बनावन। ये महाकाल बचना है, बचाना है, सावधानी रखो संगवारी हो। जियत रबो, जागत रबो, तब भेंट जरूर होही अउ मुखा दर्शन जरूर होही। जतका भी समय दे, किहिन, उदास नहीं होना है। उदास जीवन जिंदगी ला अंधकार में डाल देथे, तेकर से उत्साह से जीना है, जागना है। तेकर सेती होना नहीं है उदास, तेकर सेती गाना के सुरता आइस बाबू ला जरूर। तो कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोरे मैना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोरे मैना, कजरेरी मोरे मैना, पतरेंगी ना रे सुबाना, कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोरे मैना। पुन्नी के चंदा ला घेरे बदरिया, कहाँ भुला गे मोर बांकी नजरिया। पुन्नी के चंदा ला घेरे बदरिया, कहाँ भुला गे मोर बांकी नजरिया। का तो हवय तीजा ही उपास रे कजरेरी मोरे मैना, का तो हवय तीजा ही उपास रे कजरेरी मोरे मैना। कंचन काया ले माया रिसागे, चहकत चिरैया मोर कइसे तिरागे। कंचन काया ले माया रिसागे, चहकत चिरैया मोर कइसे तिरागे। जीव ले आसा हे काबर हतास रे कजरेरी मोरे मैना। जीव ले आसा हे काबर हतास रे कजरेरी, उदास रे कजरेरी मोर मैना। कइसे दिखत हे आज उदास रे कजरेरी मोर मैना। सवरेगी मोर मैना, पतरेगी मोर मैना। ये रहिस हमर संग पुलेश्वर ताम्रकार जी, अउ हमन छत्तीसगढ़ी गीत मन ला सुनत रहेन, अउ बढ़िया की गायक, लोक गायक, अउ बहुत अच्छा प्रसिद्धि कुलेश्वर ताम्रकार जी के रहिस हे। आप सब हमर संग जुड़े हो, आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। मोला दव बिदा, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।